शिवाय। श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः। हरः ओम। पंचाननमुखोद्भूतान् पंचाक्षरमनोपमान् पंचसूत्रकृतो वन्दे पंचाचार्यान् जगद्गुरून् अनुरागानन्दयुक्ताय शिष्यवात्सल्यमूर्तये श्री चंद्रशेखर शिवाचार्यं सद्गुरुं प्रणमाम्यहम्। वक्रतुंड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महारौद्राय धीमहि तन्नो वीरभद्र प्रचोदयात्। सुप्रसिद्ध क्षेत्रम శ్రీశైల మహాక్షేత్రం శ్రీ భ్రమరాంబా సమేత మల్లికార్జున స్వామి వారి భూ కైలాసముగా పిలువబడు శ్రీశైల మహాక్షేత్రంలో ప్రతి మాసము అమావాస్యను పురస్కరించుకొని క్షేత్రపాలకుడైనటువంటి శ్రీ భైరు వీరభద్ర స్వామి వారికి విశేష రుద్రాభిషేక పూజా కైంకర్యాన్ని నిర్వహిస్తున్నాము. లోక కళ్యాణార్థం జరుగు ఈ పూజా కైంకర్యాన్ని భక్తులందరికీ కూడా పరోక్ష సేవ ద్వారా పాల్గొని వారి గోత్రనామములు చదివించుకొని శ్రీ క్షేత్రపాలక భైలు వీరభద్ర స్వామితో పాటు క్షేత్రాధిపతులైనటువంటి శ్రీ భ్రమర మల్లేశ్వరుల సంపూర్ణ కృపా ఆశీస్సులు పొందడానికి దేవస్థానం వారు అవకాశాన్ని కలిగించి ఉన్నారు. ఈ అవకాశాన్ని భక్తులందరూ కూడా వినియోగించుకోగలరు. ఓం యశివో నామ రూపాభ్యాం యా దేవీ సర్వమంగళా తయోః సంస్మరణాత్మం సాం సర్వతో జయమంగళం. దేవీం వాచమజనయంత దేవాః తాం విశ్వరూపాః పశవో వదంతి సానో మంత్రే జమోజ్యం దహానా జేనుర్వార్గస్మానుపజుష్యతైతో అయం ముహూర్త శుభముహూర్త అస్తు. ఓం రుధ్యాస్మ హవ్యైర్నమదో బధ్యా మిత్రం దేవం మిత్రదేయం న అస్తు. అనురాధాన్ హవిషా వర్ధయంతః శతం జీవేమ శరదస్య వీరాః ఉత్తరోత్తరాభివృద్ధిరస్తు. नमः सदसे नमः सदसस्पतये नमः सखीनां पुरोगानां चक्षुषे नमो धिवे नमः पृथिव्यै सप्रदशभां मे गोपाय
ये च सभ्या सभासदः तानिन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासदां सर्वेभ्यो भक्तमाहेश्वरेभ्यो नमः आचम्य प्राणानायम्य हस्तं प्रक्षाल्य ॐ नमः शम्भवे नमयो भवे च स्वाहा नमः शङ्कराय नमस्कराय च स्वाहा नमः शिवाय च शिवधराय च स्वाहा उपस्पृश्य ॐ शिव शिव बुद्धिस्तन्तु भूतपिशाचाः सर्वे ते भूमिभारकाः एतेषामपि विरोधेन ब्रह्मकर्म समारभेत् ॐ भोः ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ आपो ज्योतिरथोऽमृतं ब्रह्म भोद्भवस्य वरो आगमार्तन्तु देवानां गमनार्तन्तु रक्षसां कुर्वे घण्टारवं भक्त्या देवताह्वानलाञ्छनं घण्टानादं कृत्वा कुसुमाक्षतान् गृहीत्वा ఈరోజు పరోక్ష సేవలో పాల్గొంటున్నటువంటి భక్తులు ఇక్కడ విచ్చేసిన భక్తాదులందరూ కూడా ఒకసారి మమ అని పలుకండి. ఉపాత్త సమస్త దురితక్షయ ద్వారా గంగా పార్వతీ భ్రమరాంబా సమేత మల్లికార్జున మహాస్వామి దేవతాముద్దిశ్య క్షేత్రపాలక శ్రీ బైలవీరభద్రేశ్వర మహాస్వామి దేవతా ప్రీత్యర్థం ఓం శివ శివ శంభోరాగ్నేయ ప్రవర్తమానస్య ఆద్య బ్రహ్మణః ద్వితీయ ప్రార్తే శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమ పాదే జంబోద్వీపే భరతవర్షే భరతఖండే మేరోహ దక్షిణ దిగ్భాగే కృష్ణా కావేర్యోర్మధ్య ప్రదేశే శ్రీశైల మహాక్షేత్రే శ్రీశైల గర్భే గంగా పార్వతీ భ్రమరాంబా సమేత మల్లికార్జున మహాస్వామి దేవతా సన్నిధో క్షేత్రపాలక బైలు వీరభద్రేశ్వర మహాస్వామి దేవతా సన్నిధో అస్మిన్ వర్తమాన వ్యావహారిక చాంద్రమానేన శాలివాహన జగే ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణాం మధ్యే స్వస్తి శ్రీ విశ్వావసునామ సంవత్సరే దక్షిణాయనే గ్రీష్మ ఋతౌ ఆషాఢ మాసే కృష్ణపక్షే అమాయాం శుభతిథౌ వాసరస్తవాసరః బృహస్పతివాసరయుక్తాయాం ప్రదోషకాలే శుభనక్షత్రే శుభయోగే శుభకరణే ఏవం గణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం వర్తమానాయాం శుభతిథౌ అస్య యజమానస్య శ్రీమాన్ శ్రీమతః జంపాని గోత్రోద్భవస్య శ్రీనివాసరావు నామధేయస్య సుధర్మపత్ని సుజాతా నామధేయవతి సపుత్రకస్య లిఖిత్ కుమార్ నామధేయస్య సపౌత్రకస్య నాదశుష్మశ్రీ నామధేయవతి సహ కుటుంబస్య శివగోత్రోద్భవస్య లవన్నా నామధేయస్య శ్రీమతి విజయా నామదేవత్యాః చైతన్య నామధేయస్య సహ కుటుంబస్య శివగోత్రోద్భవస్య వివేక్ నామధేయస్య సహ కుటుంబస్య పమిడిపాల గోత్రోద్భవస్య ప్రసాద్ రెడ్డి నామధేయస్య శ్రీ హేమలతా నామదేవత్యాః నందిని నామదేవత్యాః భరత్ సాయి రెడ్డి నామధేయస్య సహ కుటుంబస్య ఉల్లట్ల గోత్రోద్భవస్య నాగేశ్వరరావు నామధేయస్య విజయలక్ష్మీ నామదేవత్యాః వంశీధర్ పావని నామదేవత్యాః సహ కుటుంబస్య కార్తికేయ నామధేయస్య సహ కుటుంబస్య సింగల్ గోత్రోద్భవస్య ఆశిష్ అగర్వాల్ నామధేయస్య శివాణి అగర్వాల్ నామధేయస్య వైష్ణవి అగర్వాల్ నామధేయస్య నిత్య అగర్వాల్ నామధేయస్య సహ కుటుంబస్య గౌతమస గోత్రోద్భవస్య లలిత రామమూర్తి నామధేయస్య రామమూర్తి నామధేయస్య సహ కుటుంబస్య బుధనకుల గోత్రోద్భవస్య సుధాకర్ కిరణ్ భయ్యా నామధేయస్య సాయి వినీలా నామదేవత్యాః సాయి కుశీల్ నామధేయస్య సహ కుటుంబస్య శివ గోత్రోద్భవస్య నిరంజన్ శశిరేఖా నామదేవత్యాః పూజా శ్రీధర్ అవ్యాన్ నామధేయస్య హంస నిఖిల్ కియా నామధేయస్య సహ కుటుంబస్య
पालवेल्ली गोत्रोद्भवस्य सुरेश बाबू नामधेयस्य सह कुटुम्बस्य नंदीश्वर गोत्रोद्भवस्य संतोष नामधेयस्य अपूर्वा नामधेयवत्याः आयुक्त नामधेयस्य सह कुटुम्बस्य नंदीश्वर गोत्रोद्भवस्य विजय कुमार नामधेयस्य प्रियंका नामधेयवत्याः श्रेयांश नामधेयस्य आर्ना नामधेयवत्याः सह कुटुम्बस्य वैडिपाल गोत्रोद्भवस्य ओम प्रकाश नामधेयस्य रामलक्ष्मी नामधेयवत्याः वेंकट रत्नम नामधेयस्य सोमराजु नामधेयस्य सह कुटुम्बस्य जनकनोल गोत्रोद्भवस्य राम कनक श्रीनिवास नामधेयस्य सह कुटुम्बस्य जनकनोल गोत्रोद्भवस्य राम कनक श्रीनिवास नामधेयस्य सह कुटुम्बस्य एलिशेट्ल गोत्रोद्भवस्य नरसिंहम नामधेयस्य प्रति सुनंदा नामधेयवत्याः भरत प्रियंका नामधेयवत्याः भगीरथ हरिता नामधेयवत्याः सह कुटुम्बस्य कोल्लुपाल गोत्रोद्भवस्य देवसेनम्मा नामधेयवत्याः सह कुटुम्बस्य चुंडु गोत्रोद्भवस्य मोहन रेड्डी नामधेयस्य आचयम्मा नामधेयवत्याः सह कुटुम्बस्य परासुरम्मा गोत्रोद्भवस्य प्रशांत नामधेयस्य सह कुटुम्बस्य वेन्नकुल गोत्रोद्भवस्य रामुलु नामधेयस्य सुशीला नामधेयवत्याः शेखर नामधेयस्य वैष्णवी श्रीहिता नामधेयवत्याः सह कुटुम्बस्य सुपर्णस गोत्रोद्भवस्य मंजुनाथ नामधेयस्य पूर्णिमा नामधेयवत्याः निशांत नामधेयस्य गौतम नामधेयस्य सह कुटुम्बस्य नागुल गोत्रोद्भवस्य करुणाकर नामधेयस्य अनुराधा नामधेयवत्याः शिवचैतन्य नामधेयस्य नंदिता नामधेयवत्याः सह कुटुम्बस्य कमंडल गोत्रोद्भवस्य अरुण कुमार नामधेयस्य सह कुटुम्बस्य रेचर्ल गोत्रोद्भवस्य गिरिशेखर नामधेयस्य विजय कुमार नामधेयस्य लक्ष्मी तुलसी नामधेयवत्याः दिवाना श्री चरण नामधेयस्य सह कुटुम्बस्य रामकुल गोत्रोद्भवस्य गिरि साई शंकर नामधेयस्य सह कुटुम्बस्य भरद्वाज गोत्रोद्भवस्य रमादेवी नामधेयवत्याः सावित्री सौजन्य नामधेयवत्याः लक्ष्मी लावण्य नामधेयवत्याः सह कुटुम्बस्य मुदुनो ऋषि गोत्रोद्भवस्य सुषमा नामधेयवत्याः अखिलेश नामधेयस्य सह कुटुम्बस्य रामकुल गोत्रोद्भवस्य गिरि साई शंकर नामधेयस्य सह कुटुम्बस्य अस्य जमानस्य क्षेमस्थैर्यवीरविजया अभय आयुः आरोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विध पुरुषार्थ बलसिद्ध्यर्थं सूर्यादीनां नवानां ग्रहाणामानुकूल्यता बलसिद्ध्यर्थं यजमानस्य जातकरीत्या नामरीत्या सकल ग्रह दुष्टग्रह नीचग्रह दोष परिहारता बलसिद्ध्यर्थं क्षेत्रपालक बैलवीरभद्रेश्वर महास्वामी देवता संपूर्ण कृपा आशीर्वाद बलसिद्ध्यर्थं श्रीशैल महाक्षेत्रे मासोत्सवांगत्वेन अमावास्य शुभ दिवसे प्रातः प्रदोष काले श्री क्षेत्रपालक बैलवीरभद्रेश्वर महास्वामी देवता विशेष रुद्राभिषेक पूजांच करिष्ये इति संकल्प्य कुसुमाक्षतान् शुद्धोदक पात्रे निक्षिप्य हस्तमाचाद्य कलशं गन्धपुष्पाक्षतैरभ्यश्च कलशस्योपरि हस्तं निधाय ओम कलशस्य मुखे रुद्रकण्ठे विष्णुसमास्थितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणात्मितः कुक्षौदसागरः सर्वे सप्तद्वीपावचन्दरा ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो हजर्वणः अङ्गैतजैता सर्वे कलशाम्बुजमास्थिताः गायत्री चैव सावित्री शान्ति कृष्टिकरे आयान्त्यदेव पूजार्थं धृतक्षेकारकाः गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु इति कलशे रुद्रादिदेवता आवाह्य अष्टविधोपचारैः सम्पूज्य तेनोदकेन पूजा द्रव्याणि देवम् आत्मानं च सम्प्रोक्ष श्रीमन्महागणाधिपति पूजांच करिष्ये ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनस्सन्वन्नोतिभिस्सीदसादनं श्रीमन्महागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिक स्नानं नमो व्रातपदये नमो गणपतये नमः प्रमदपदये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्री महागणाधिपतये नमः उपचारिक स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि महागणाधिपतये नमः वस्त्रार्थम् अक्षतान् समर्पयामि शिवसूत्रार्थम् अक्षतान्
समर्पयामि त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं भस्मं धारयामि गन्धद्वारान्दरादर्शां नित्यपुष्टाङ्करीशनीं ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं श्रीमा आयनेते परायणे दुर्वारोहन्त पुष्पिणी हृदाश्च पुण्डरीकानि समुद्रस्य गृहाय मे अलङ्करणार्थम् आभरणार्थं हरिद्रादि कुङ्कुमचूर्णानि समर्पयामि पुष्पैः बिल्वैः पूजयामि ॐ सुमुखाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ कपिलाय नमः ॐ गजकर्णिकाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ विकटाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ धूम्रकेतवे नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ फालचन्द्राय नमः ॐ गजाननाय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हेरम्भाय नमः ॐ स्कन्दपूर्वजाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः श्रीमहागणाधिपतये नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि धूपं वनस्पतिरसोपेतो गन्धाढ्यो धूपोत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपमां ग्रापयामि साक्षात् प्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् नारिकेल बल गुडोपहार नैवेद्यं ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा मदानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि हस्तपाद प्रक्षालनं समर्पयामि समर्पयामि मनोन्मनाय नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचर्वणानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि अथ कर्पूर महामंगलानंद नीराजनम् ओम हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाति मदव्यसानेति एकदा ब्रह्मणमुपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो ददाति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यं श्रीमहागणाधिपतये नमो नमः कर्पूरमङ्गल आनन्द नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि हर नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव ओम आवो राजा नमध्वरस्य रुद्रगं होतारकं सत्यैजगं रोदस्यो अग्निं पुरातन इत्नोरुजित्ताधिरण्यरूपमवसे कृणुध्वम् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् श्रीमहागणाधिपतये नमः तव पादारविन्दयोः सुवर्णदिव्यमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि अनया ध्यानावाहनादि यथाशक्ति षोडशोपचार पूजेन भगवान् सर्वात्मकः सर्वं श्री महागणाधिपतिदेवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतोदि साक्षित हिरण्योदकं विसृज्य एतत्फलं श्री महागणाधिपतिदेवतार्पणमस्तु महागणाधिपतिदेवता प्रसादं यजमानस्य शिरसा गृह्णामि शिरसा गृह्णातु सहस्रपरमा देवी शतमूला शताङ्कुरा सर्वगं हरतु मे पापं महागणाधिपतिदेवता संपूर्ण अनुग्रहता फलसिद्धिरस्तु सकल कार्याभिवृद्धिरस्तु ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्याजन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याजन्ति देवाः श्रीमहागणाधिपतये नमः यथास्थानं प्रवेशयामि पूजाकाले पुनरागमनाय च जय बोलो विघ्नेश्वर महाराज की जय।
సుదన్ష్టం వ్యోమాంగం భీమరూపం కినికినిరపసజ్వలమాలావృతాంగం భూతప్రేతాదినాథం కరకమలయుగే ఖడ్గపాత్రే వహంతం వందే లోకైకవీరం త్రిభువన వినుతం శ్యామలం వీరభద్రం. క్షేత్రపాలక బైల వీరభద్రస్వామినే నమో నమః. ధ్యాయామి, ధ్యానం సమర్పయామి, ఆవాహయామి, ఆసనం సమర్పయామి, పాదయోః పాద్యం సమర్పయామి, హస్తయోః अर्घ्यं समर्पयामि, मुखे आचमनीयं समर्पयामि. शुद्धारिकस्नानं सद्योजातं प्रपद्यामि, सद्योजाताय वै नमो नमः. भवे भवेनादि भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः. वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमो, बलविकरणाय नमो, बलाय नमः, बलप्रमथनाय नमः, सर्वभूतदमनाय नमो, मनोन्मनाय नमः. अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो. ओम श्री वीरभद्र महास्वामिने नमो नमः. पंचब्रह्म मंत्रेण शुद्धोदकेन स्नापयामि, तदनन्तरे पंचामृताभिषेक स्नानं करिष्ये. ओम आप्यायस्व समेतुते विश्वतः सोमवृष्ण्यं भवावाजस्य संगते. क्षीरेण स्नापयामि, क्षीरस्नानानन्तरम् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो. ओम दधिक्रावन्नो अकारिशं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रणायोगुं चितारिषदु दत्ना स्नापयामि. दधिस्नानानन्तरं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. तत्पुरुषमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि. शुक्रमसि ज्योतिरसि तेजोदिदेवो वत्सवितोत्पुनः त्वच्चित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः आज्येन स्नापयामि. आज्यस्नानानन्तरम् अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. अघोरमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि. स्वादुपवस्वति मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्ण सन्त्वोषधीः मधुनक्तमुतोषजि मधुमत्पार्थिवगुम्रजः मधुद्योरस्तुरः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः. मधुना स्नापयामि. मधुस्नानानन्तरं वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमो, बलविकरणाय नमो, बलाय नमो, बलप्रमथनाय नमः, सर्वभूतदमनाय नमो, मनोन्मनाय नमः. वामदेव मन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि. स्वादुपमस्वदिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवेतुनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमामदाभ्यः शर्कर्या स्नापयामि. शर्करस्नानानन्तरं सद्योजातं प्रपद्यामि. सद्योजाताय वै नमो नमः. भवे भवेनादि भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः. सद्योजातमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि. या फलनीर्या बलापुष्पाया च पुष्पिनी बृहस्पति प्रसूतास्तानो मुञ्चन्त्वगुम्मतः फलोदकेन स्नापयामि. फलोदकस्नानानन्तरं मूलेन शुद्धोदकेन स्नापयामि.
ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यवभूतो दैशवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुतते नमः या दैजुस्यवतमा शिवं बभूवते धनुः शिवाजरव्याया तपतया नो रुद्रमृडया या ते रुद्र शिवा धनुरघोरा पापगाजुनि तया नस्तनुवाजन्तमया गिरिचन्दाभिचागजे यामिजुं गिरिचन्दहस्ते विवर्जस्तमे शिवां गिरित्रदां गुरुमायिगुं श्री पुरुषं जगत् शिवेन वजसात्मा गिरिजाश्यामधामसे हितानः सर्वमिज्जगद यक्ष्मगुं समनासत् अद्य वोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषेक अहेगुं च सर्वाण्यम्वयन् सर्वाचयादुदान्यः असव्यस्ताम्रो अरुणवत बभ्रस्तु मङ्गलः हे चैवागुं रुद्रावितो दिक्षु श्रिता सहस्रजो वैशाखुं हेडहेमये असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोयितः उदैनं गोपादृजन्नदृजन्नुदहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो गलं नमः प्रमञ्जदन्वनस्वमुपयोरात्नियोज्यां याशते हस्तै च वपराता भगवो वप अवदत्युदनुस्वगुं सहस्राक्ष चदे चुदे निशीरे जल्यानामुखा शिवो नः सुमना भव विज्यन्दनुकवर्तिनो विचल्यो बाणवागुं मुदा अनेजन्नस्य जवाभुरस्य निजङ्गतिः याते ये दुर्मीडुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वदस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानाददाय दृष्णमे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तवदन्वने परिते धन्वनो येतिरस्मान् वृणक्त विश्वतः अतो येषु दिस्तवारे अस्मन्निदेहितो नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्नि कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिगेजभ्य पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विजीवते पतीनां पतये नमो नमो बब्लुषाय विव्याधिनेनानां पतये नमो नमो हरिकेशायोपवेदिने नमो नमो भवस्येत्ये जगदां पतये नमो नमो रुद्राय ददामिन् क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहिताय तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णवेदाय दावते सत्त्वनां पतये नमः ककुभाय निषङ्गिने स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिन इषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चत परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिजरायारण्यानां पतये नमो नमः सृकाविभ्यो जिगागुं सद्भ्यो मुष्टदां पतये नमो नमो सिमद्भ्यो नक्तञ्जरभ्य प्रकृन्द पतये नमो नमः वृष्णेशुने गिरिचराय कुलुञ्जानां पतये नमो नमः ईशुमद्भ्यो तन्वानिभ्यश्च वो नमो नमः तन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयश्च विसृजद्भ्यश्च वो नमो नमो स्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भोदावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्य सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विविद्यन्तेभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यसृगुम्मतेभ्यश्च वो नमो नमः गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महाध्यक्षुल्लकेभ्यश्च वो नमो रतिभ्यो रतेभ्यश्च वो नमो नमो रतेभ्यः रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृद्भ्यो तन्वकृद्भ्यश्च वो नमो नमः मृगयोभ्यश्वनिभ्यश्च
भो नमो नमस्भ्यश्वपतिभ्यश्च भो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च चिदिगण्ठाय नमः कवर्धिने च व्यप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च विविष्टाय च नमो मेरुष्टमाय च शुभते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्वणे च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आचवे च जिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः ऊर्ण्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमो जगन्य बुद्धियाय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्य कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः शिवाय च प्रतिसेवाय च नमः आशुषेणाय च आशुरताय च नमः शूराय च वबिन्दते च नमो वर्मिने च वरूदिने च नमो बिल्विने च गवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो दृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने च क्षुधिमते च नमस्तीक्ष्णे च वेचायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सोऽध्या